ब्याव में जाणो और बाई की तबीयत भी खराब और बाड़ा की हालत भी खराब। ओहो, देखो पोटा चिक दिया है। नींद खाई कम है और बिखेरी ज्यादा है। म्हांकाला दन के मायने तो हमदे लखण नहीं है। थामे लखण वे तो आम हुवे। बेळू करती टाइम थाळी के चारूं मेर टपका पटके। काई कियो? पाछो कही? क्यों? कान का पर्दा फाटगा काई? भाईसा ने केर नया घलवाई दां। पेला मशीनां पाडो पड़े ज्यूं भिड़गे मायने। काई हुयो? अरे यार, मैं तो हुगो डप्पा चूक। क्यों? 19 जिला नया बणार 50 हुगा जको के याद कियां हुई? नहीं रे, पहली आला 33 जिला किसा याद हा? बे याद हुया ज्यूं ए हुई जाए। इतनी टेंशन कोन लां आपां। अरे, थाने पढ़िया याद कोन हुवे, जणा कोचिंग में बठे झक मारण गया रे। बे पढ़ावे जका किसा हाचा पढ़ावे यार। क्यों रे? काई केवे कि भाई सर्दी के बाद में गर्मी आवे, हैं, पछे बरसात आवे। अब बीच में बरसात कियां ऊंड होगी? अरे थू कोनी, ए तो है नी इंद्र भगवान खुद डप्पा चूक हुयोड़ा है। किसानां की तो हालत खराब कर दी। अने तो जीरो हुगो काळो, अर घोड़ा जीरो तो हम नाश हुगो पूरो पूरो। अरे थारे यार जीरा अर घोड़ा जीरा की पड़ी है, अठे अचानक बरसात होगी जो चड्डी हाल तक कोनी सूकी यार। रे, चड्डी की पड़ी है। तू अठे आखो दिन माचा ही तो तोड़े ठीकरा, माथो घाल घाल डोपा। काका का झूठा नाम नहीं लेना। काकी की सोगन, काका आखी रात पढ़ेगा। काकी और कठे थारे? काका पढ़े ही कठे। झूठा डेमो दे बनायो, बाजी ने कह दियो थारा बाप। मने नहीं ठा ही। ठा ही, कम बोलिया करी, इतनी नहीं फेंकनी चाहता। ओ, आज कम बोला। काई खुसर फुसर करो थे? खुसर फुसर काई, म्हां तो थारी तारीफ करे वा, म्हां तो घणो ही काम करां काई। पूरी रात झोटी की निंग राखे वा। हनी? हाँ। झोटी की निंग राखे वा काई। नहीं ओढ़ां जणा खावे माछर लागे ही, अर ओढ़ लां जणा तपे अणूतो ही, हैं? जुकाम अर हुवे यार, यूं मैं कियो झोटी की निंग राखी जाए। यार तू है ना, काका की हीर कम खींच। 10 दिन बाद वा भैंस ब्याई नी, जण तू ही बाट की लिया लार लार फिरी। तो घर में हगळा ऊं छोटो तो मैं ही हूँ, मैं ही फिरूं लार लार है। म्हारी औलाद हूँ तो फिरणो रेवी। काई काका। कि ज्यादा बोल दियो, चाप रोटो। जाओ। क्यों बिगाड़े, क्यों खुदाळ जियां करे रे ने, हैं? वो थारे लारे कुंडो पड़ियो है, फटाफट पोटा नाख तू। ओ ले लारे पड़ियो तो ओ आगे। अरे असो गेलो जिला फेंके ज्यूं काई कुंडा फेंकणा हरू करिया है तू। बाई ने ठा पड़गी नी, बाई तो बाने ली हाडका अर बाजी ठोकर बारे काढेला। जान छूट जेली, ध्यान राख ले तू। ओ, डरावे क्यों है तो? डरावण की काई बात है मायने? वैसे बीरा, राजस्थान के मायने 19 नया जिला जरूर बणगा, पण नागौर में दो पुळिया कोनी बण पाया। कितना वीआईपी पुळिया बण रिया है नागौर के मायने, है कोने? जिला तो कोई छोटी मोटी बात होगी रे। नागौर, नागौर है। अरे ओ, थारा नागौरी हेकड़ पूरी होगी है ना, तो टेम माथे पोटा नाख ले, मैं पाणी पाई दूं, बरात में जाणो है। नाखणे ही पड़ी बीरा, नौकरी लागूड़ी हुंती जणा अबार कुण पोटा नाखतो? पोटा नाखणे ही पड़ी भाई। सरकारी तो म्हाने ध्यान है पड़गी के केड़ा लागां। तो सरकारी नहीं लागे तो अबार एसएम एक्सप्रेस लॉजिस्टिक में भर्ती आवड़ी है। एसएम एक्सप्रेस लॉजिस्टिक में आवड़ी है? दिल्ली, मुंबई, पूना, बेंगलोर, कोलकाता, सब जगह और हर टाइम आवड़ी रेवे। अरे वाह यार, घणी पद है जणा तो। कम कम प्राइवेट तो ढंग की नौकरी कर ही लां। कोनी, मैं तो नौकरी करन जाऊं भाई। अरे ओ, अबार रुक जी, हाथों हाथ, पहली पोटा नाख, मैं पाणी पाऊं। मैं तो नाखूं तो यार, धमकियां मत दे यार। शाम को आवेदन कर दी, भले फोन कर, बात कर ली अगली। होशियार पड़े तो। तू पाणी पा। कैमरा।